जय जोहार, जय छत्तीसगढ़। कान दे के सुनहू संगवारी हो, वैसे तो नेता मन 500 दे के प्रचार बर आदमी मन ला बला ले हे, 250, 5500 रुपया दे के, और मोला लगथे कैमरा ला सीधा धर गा मार। त संगवारी हो, कुछ दिन बाद आपो मन जाहू 500 रुपया म प्रचार करे बर, है ना? तो तड़ पर हमन पहुंचथन और एसटी जीएसटी के का मामला है, तेला आप मन ला पूरा बताथन। सबसे पहले भैया, मोर तड़ पर म आप मन के तड़ पर स्वागत है। जय जोहार। पिछला वीडियो में देखे है पब्लिक हा कि 40 लाख रुपया कमा डारे है बोलत हे, हाँ। और हॉस्पिटल के अता पता नहीं कहत हे। हॉस्पिटल हा तो बनही नहीं बनही, वो तो मीडिया वाला मन बैठे है। और मैं जनता मतलब डायरेक्ट बोलना चाहूँ सब भाई मन ला, जे मन बोलत हवे, जब तक हॉस्पिटल के भाई वो मुहूर्त नहीं करबो, हाँ। तब तक दूसरा पार्ट की शुरुआत नहीं करना हमारे। और दे, संगवारी हो, पार्ट 2 तभे बनही जब हॉस्पिटल के। मोला पता है आप मन ला कोई जीएसटी के बारे में भी आधा झन ला पता नहीं होही कि पैसा कैसे बढ़थे, कैसे कटथे, तेकर बारे में भैया से पूछथन। और आप मन जीएसटी के बारे में नहीं जाना तो पूरा जीएसटी का होथे, तेला एक बार जरूर देखो भाई, तब समझ आही। 17 दिन हो गए पिक्चर ला लगे, कोनो पब्लिक ला पता ही नहीं कि पिक्चर ह चलत हे कि नहीं चलत हवे। और ये वाद विवाद जो हो हवे टीना टप्पर और डोली लेके आजा पिक्चर मा, ये वीडियो के माध्यम से आप मन के कंफ्यूजन ला दूर करबो। और पब्लिक बहुत झन मन बोलत रहिस हवे कि कमा डारे हे त कुछ करत नहीं, ऐसे के ये। मैं बोलना चाहूँ भाई कि का है, करे वाला बात ना है, पूरा थिएटर में हम चलाए नहीं पाए ना पिक्चर ला। हाँ। तहीं बता मोर धमतरी कहाँ लगे? राजनांदगांव में लगे नहीं पिक्चर है, जगह जगह देवत हे, मॉल वगैरह देवत हे, जबकि हमर पिक्चर का ऑडियंस का हरे, फोक गांव के आदमी मन। थिएटर में चलही तभे तो गांव मन के आही जी। कई झन गांव देहात के आदमी मन ह मॉल में जाए बर घबराथे, कैसे कटही पैसा, कैसे होही, ये सब डराथे आदमी मन ह, समझे? और मल्टीप्लेक्स वगैरह में तो 200, कैसे ऑडियंस लेगा? मोर पास वही समस्या है, वही चीज में अभी तक मैं मेहनत करत हूँ, लड़त हूँ, जगह जगह जाके प्रचार करना है। 17 तारीख से लगे पिक्चर, आज तीसरा सप्ताह हरे, इतवार के दिन हरे आज। 250 पब्लिक यहाँ पे डेली के देखत हे पिक्चर ला। मेन बात का है, प्रचार मोर कम हो, ठीक है। और जो माउथ पब्लिसिटी होत ना कि जे दर्शक देखत पिक्चर, वो जाके बोलत हे अपन परिवार वाला, हाँ, कि जाके देखो पिक्चर अच्छा है करके, वो मन आवत पब्लिक। तो मोर जनता जनार्दन मन मोर मदद करत हे बहुत बड़े। सोशल मीडिया के माध्यम से ही पता चलत हे, जैसे मैं आप मन ला बतात हूँ, तभे जानत हव कि पिक्चर ह रनिंग में चलत हे, नहीं तो थोड़ी ना जानत हव कि पिक्चर ह चलत हे कि नहीं चलत हवे। ओकर अनुसार ऑडियंस मन आत हवे, जो पिक्चर के दीवानगी है, जो पिक्चर लाइन में काम करना चाहथे, पिक्चर से बहुत कुछ सीखे बर मिलथे, जो पिक्चर लाइन में स्ट्रगल करत हवे। 17 तारीख के ही लगे रहिस हवे डोली लेके आजा पिक्चर हा, 17 दिन हो गए कंटिन्यू चलत, एकर लिए बहुत बहुत बधाई आप मन ला भैया। ये बहुत सारा समस्या होथे, ठीक है। अभी थिएटर में आया हम, जो दिन भीड़ होवत हे, दिन लड़ाई झगड़ा हो जाथे, कि दिन काउंटर ला बंद कर दिया जाथे, बहुत कुछ हे, वो कारण खड़ा होने लगथे। भाई कोई गरीब आदमी तो प्रयास करत ना पिक्चर बना के, तो लड़े लगथे, अपन, हाँ, पिक्चर चलाए बर दौड़ाए लगथे, ठीक है। असल मोर का है जी, मैं का घर में बैठ नहीं सकता, थिएटर वाला किराया दे दे हूँ, ठीक है। पब्लिक आवत तो मैं घर नहीं बैठ सकता हूँ, बता। लेकिन का है कि खुद के आके रहिबे ना, खड़ा होके सामने में करबे ना, दुख तकलीफ समझबे। ऑडियंस मन पता नहीं कि नीचे में हवय, टिकट कहाँ है, कई झन गाँव के आवत ते मन तो भैया ऊपर वाले बालकनी वाला ऊपर जाओ, नीचे मैं खुद चिल्ला देता हूँ, भैया पिक्चर चालू हो गया, जाओ देखो, हाँ, ऐसे। हाँ। कारण कि पिक्चर जो बनाया तो शुरुआत जो है ना, तोर बर मैं 60 सावन गाना स्टार्टिंग में, स्टार्टिंग में है। और वही गाना मतलब छूट जाही तो वही स्टोरी बनाए गाना वही स्टोरी बना। हाँ। संगवारी हो, जो पिक्चर के स्टार्टिंग ला आप मन एक घा देख के समझ गए, तब पूरा पिक्चर की स्टोरी ला आप मन समझ जाओ, और पिक्चर के जो देखे के मजा है। और आप मन तो जानत, बड़े बड़े नेता, director, film star, comedy king, सब कोई आके सपोर्ट करत हवे। जैसे कि आप मन हाल ही में देखे रहो, दुकालू यादव, अनुज शर्मा, आनी बानी के जो हमर फिल्म इंडस्ट्रीज में कलाकार हवे, ते मन अभी नेता बन चुके हवे, सब कोई सपोर्ट करत हवे। तो पिक्चर में कुछ ना कुछ तो होही जी। और वैसे भी आप मन भी कभी भी पहला पिक्चर बनाहू तो आपके पीछे सपोर्ट में कोई खड़े रहने वाला नहीं रहा है। वैसे ही 17 दिन हो गए भैया हा यहाँ पे प्रभात टाकीज में लगातार मेहनत करते हुए आथे और अपन पिक्चर ला भाई पूरा जनता जनार्दन मन ला दिखाना चाहत हे। वैसे पिक्चर हा संगवारी हो, ज्यादा दिन अगर पिक्चर हा पहली दिन लगथे तो 5-6 दिन के बाद उतर जाथे, लेकिन ये ला मैं पहली बार देखत हूँ। इतना दिन हो गए मोला न्यूज कवर करत, आप मन मोर हर वीडियो में देखत हो, हर एक नया पिक्चर के मैं अपडेट लात रहूँ, लेकिन अभी पिछले 17 तारीख से मैं भी यही कंटेंट में लगे हुए हूँ। काबर अदरवाइज मैं दूसर वीडियो नहीं बना पात हूँ। मोला कई झन मन बोलत हवे कि अदर कंटेंट भी दिखा, वही चीज ला दिखात हस बोल के। अरे एक ठन प्रॉब्लम ला सुलझन देवा, ओकर बाद दूसरा भी वीडियो आप मन ला दिखाबो। यहाँ प्रभात टाकीज है। संगवारी हो, ध्यान से सुनो, बड़ा गजब के बात बोलत हूँ और ये बात आप मन ला समझ आ जाही। जगह जगह देख, दो तीन ही थिएटर मिले। मैं बात करूँ थिएटर की, हमारा ऑडियंस जो है पिक्चर के तो थिएटर वाला है, हाँ। लेकिन हमला ज्यादा कहाँ मल्टीप्लेक्स मिले। मल्टीप्लेक्स मॉल हरे, जेमा गांव देहात के आदमी ज्यादा संकोच करथे जाए बर, ठीक है। ओमन ला आसान थिएटर पड़थे, ठीक है। और मल्टीप्लेक्स में जब पिक्चर लगे है ना, तो कई बार 3 बजे शो लग गए हैं, कई बार 2 बजे शो लग गए हैं, कई बार रात के 9 बजे शो मिले। प्रॉपर लगातार 300-400 नहीं मिले कहीं भी अभी तक हमारे, ठीक है। अगर लगातार 300-400 मिलती थी ना भाई, तो अभी तक पिक्चर है तो संगवारी हो, पिक्चर ह तो चलतेच हवे, लेकिन पिक्चर ह रुक रुक के चलत हवे। जिहाँ देखना चाहत हे पब्लिक मन, उहाँ थिएटरे नहीं है, अउ हवे त 10-15 किलोमीटर दूर हवे, ऐसे है। और ऊपर से जितना भी जो छोटे मोटे जो भी यूट्यूबर है, आए बाय तो यूट्यूब में डाल देथे कि इसको इसने ऐसा बोला, इसको इसने ऐसा बोला। दर्शक मन जब देख के जावत हे पिक्चर, बतावत जनता मन ला, ओकरे परिवार उरिवार मन देखे ला आवत हे, कुछ तो होही पिक्चर में तभी देखे ला आवत हे। तो एक बार देखा, अपन प्यार आशीर्वाद देव भाई हो, देखो तो समझ में आही कि कैसे बनाए हे बेचारा है पिक्चर ला, ऐसा के बिल्कुल सपोर्ट करो अपन। एक बार रिक्वेस्ट है सब जन है कि जाके देखो पिक्चर ला। लेकिन अभी भी पिक्चर के लड़ाई ह चलतेच हवे, अभी भी आप मन ला सपोर्ट करना है और पब्लिक मन ला बताना हवे कि पहला पिक्चर कोई भी रहे, चाहे कोई भी हीरो रहे, इंडस्ट्रीज है हमर छत्तीसगढ़ के, ओमा कोई भी आ सकत है, आप मन भी आ सकत हो, हमूच मन आ सकत हो। वैसे तो मैं बनने वाला हूँ हीरो बहुत जल्दी, तड़फड़ बनने वाला हूँ। और आप मन तो जानत हो, मैं हर बार बोलता हूँ कि वीडियो में पब्लिक से जब भी मैं सवाल करता हूँ तो एक ही ठन मोल बोल देथे यार, बने लागिस इसे कहिके। तो यही चीज ला मैं बार बार मैं बोलता हूँ कि जब भी कोई एक मीडिया वाला कैमरा उठा के आपके सामने जाथे तो पिक्चर के थोड़ा वैल्यू बताए करो, ताकि डायरेक्टर प्रोड्यूसर जो ओमा पिक्चर में पैसा लगाए हवे, ओकर मायने जो जनता मन ला दिखाना चाहत हे, वो आप मन अपन घर परिवार के ला, अड़ोसी पड़ोसी के बता सको कि पिक्चर में कुछ न कुछ तो सामाजिक संदेश हवे। एला अपन लाइफ में भी उतारहू, तब बहुत कुछ आप मन ला प्रॉफिट होही इहाँ उहाँ के चार्ट ले।